ਸੂਹੀ ਮਹਿਲਾ ਪਹਿਲਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀਓ, ਸਫਲ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮੈਂ ਸਦਾਈ ਘਰ ਦੂਜਾ। ਏਕ ਓੰਕਾਰ ਸਤਿਗੁਰੂ ਪ੍ਰਸਾਦ। ਅੰਤਰ ਵਸੇ ਨ ਬਾਹਰ ਜਾਏ, ਅੰਮ੍ਰਿਤ ਛੋੜ ਕਾਹੇ ਬਿਖ ਖਾਏ। ਐਸਾ ਗਿਆਨ ਜਪੋ ਮਨ ਮੇਰੇ, ਹੋ ਚਾਕਰ ਸਾਚੇ ਕੇਰੇ। ਰਾਮ ਧਿਆਨ ਧਿਆਨ ਸਭ ਕੋਈ ਰਵੇ, ਬਾਂਧਨ ਬੰਧਿਆ ਸਭ ਜਗ ਭਵੇ। ਸੇਵਾ ਕਰੇ ਸੋ ਚਾਕਰ ਹੋਏ, ਜਲ ਥਲ ਮਹੀਅਲ ਰਹੁ ਰਿਆ ਸੋਏ। ਹਮ ਨਹੀਂ ਚੰਗੇ ਬੁਰਾ ਨਹੀਂ ਕੋਏ, ਭਣਵਤ ਨਾਨਕ ਤਾਰੇ ਸੋਏ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ, ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੇ ਸਾਧ ਸੰਗਤ, ਅੱਜ ਬਚਨ ਸਭਾ ਹੈ ਪਿਆਰੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀ। ਅੰਤਰ ਵਸੇ ਨ ਬਾਹਰ ਜਾਏ, ਅੰਮ੍ਰਿਤ ਛੋੜ ਕਾਹੇ ਬਿਖ। ਗੁਰੂ ਦੀ ਜੋਤ ਹਮੇਸ਼ਾ ਅੰਦਰ ਹੀ ਵਿਰਾਜਮਾਨ ਹੈ, ਬਾਹਰ ਨਾ ਨਿਕਲਦੀ। ਔਰ ਜੋਤ ਅਸਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਮੈਂ ਤੇਰੇ ਅਸਾਂ ਸਵਾਸ ਖਾਉਂ ਦਾ ਪਿਆ ਨੀ ਡੋਰ ਸਤਿਗੁਰੂ ਨੇ ਹੱਥ में आहे। ਅੰਮ੍ਰਿਤ ਛੋੜ ਕਾਹੇ ਬਿਖ, ਅੰਮ੍ਰਿਤ ਕੀ ਛੱਡੀ ਕਰੇ ਛਾ ਜੇ ਲਾइ तूं विख जे तरफ़ अॻिते वधींदो? ऐसा ज्ञान जपो मन मेरो, ज्ञान करण हो चाकर साची करे, को चाकरी कर दाता दर्दी रहो। ज्ञान ध्यान सब कोई रवे जी तारीख़ हर कोई ज्ञानी, हर कोई ज्ञानी आहे। हर कोई चवंदो आहे की मां बि ॼाणंदो आहियां, मां बि ॼाणंदो आहियां, लेकिन को वेलो ई हूंदो आहे जो दाता दर तां कोई खणी खाई सघंदो आहे। बांधन बंधिया सब जॻह पे, हर कोई पंहिंजे बंधन में ॿधल पियो आहे। सेवा करे सो चाकर, सेवा कंदो त, चाकरी कंदो त, त सेवक बणजंदो। जल थल महीअल रहो रिया सोए, कण कण में, जल थल में, हर जॻह ते सतगुरु जी जोत आहे। हम नहीं चंगे बुरा नहीं कोई। पंहिंजे पाण खे थोरो सुठो छो थो सॾाए? छो पंहिंजे पाण खे सुठो सॾाए करे ॿियनि खे बुरो थो साबित करे? हम नहीं चंगे बुरा नहीं कोई। छा जे लाइ पंहिंजे पाण खे सुठो थो सॾाए? पाण सुठा बि न आहियूं, पंहिंजी नज़र में कोई बुरो बि कान्हे। भणवत नानक तारे सो, गुरू जो वचन मञी, गुरू जे आदेश ते हली इहो संकल्प खण की मां कंहिंखे बुरो न चवां, कंहिंखे आरोप न लॻायां, कंहिंखे प्रत्यारोप न कयां, ना ई मां पंहिंजे पाण खे वॾो सॾायां। जेतिरी निजाए, जेतिरो प्रेम ऐं प्यार सां हलंदुमि, ओतिरो अधिक मूंखे प्रेम ऐं स्नेह मिलंदो। बोल गुरु नानक देव की।